Bismillahirrahmanirrahim. Assalamu alaikum dear students. I welcome you all to the Orchard Education Systems online classes. Today the day is Monday and date is 14 December 2020. Our subject is English and I'm your subject teacher Rabia Javed. Today is lecture number 1 and our book name is Afaq Sun Series English. Page number is from 100 to 102 and our topic is about Hazrat Shuaib alayhi salam. Now open your books and let's get started with our work. We are going to start our new chapter, that is lesson number 10, which is about Hazrat Shuaib alayhi salam. Now move to page number 1 from where we are going to start our chapter. Bismillahirrahmanirrahim. Allah's prophet are his messengers to humanity. Humanity होती है इंसानियत. अल्लाह ताला के नबी इंसानियत के लिए उसके पैगंबर बनकर आए. Their essence is human and they are the purest of human beings. Essence कहते हैं रूह को. उनकी रूह इंसानों की थी लेकिन वो खालिस तरीन इंसानों में से हैं. Allah sent each prophet as a warner to his community until the advent of last prophet Muhammad sallallahu alaihi wasallam, who came as a mercy for the Al-Amin. Al-Amin कहते हैं mankind, jinn and all other creatures, तमाम मखलूक, यानी इस दुनिया में अल्लाह की बनाई तमाम मखलूक के लिए. मर्सी कहते हैं रहमत, एडवेंट कहते हैं आमद और वार्नर कहते हैं खबरदार करने वाला. अल्लाह ताला ने हर इलाके के लिए नबी को खबरदार करने वाला बनाकर भेजा. नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की आमद के पहले तक जो कि तमाम जहानों के इंसानों के लिए रहमत बनकर आए. Prophet are righteous people who were divinely guided and should be followed as role model. नबी सच्चे इंसान होते हैं, राइटस पीपल सच्चे इंसान होते हैं, हु आर डिवाइनली गाइडेड, जो खुदा की तरफ से हिदायत बनकर आते हैं और उनकी पैरवी करनी चाहिए, उनकी बात सुननी चाहिए. ठीक है, एक मिसाल के तौर पर, रोल मॉडल कहते हैं एक मिसाल जिसको आप फॉलो कर सकें, एक मिसाल के तौर पर बनकर आए. इन द होली कुरान इट इज़ स्टेटेड, जैसा कि कुरान पाक में बताया गया है, We relate unto you, O Muhammad sallallahu alaihi wasallam, the best of stories through our revelations unto you of the Quran. आगे ब्रैकेट में यूसुफ 12:3 यानी सूरह यूसुफ की 3rd आयत का यहाँ पे तर्जुमा बता रहे हैं, कुरान पाक से लिया गया है जो अभी मैं बता रही हूँ. ए नबी, आपको ये कुरान पाक वही किया गया है जो कि एक बेहतरीन या कहानी की तरह, बेहतरीन दास्तान या कहानी की तरह सुनाया है. ये किसके बारे में बात करें? कुरान पाक के अंदर जो सहाबा की स्टोरीज़ यानी कहानियाँ दास्तानें बताई गई हैं, रेवलेशंस होता है वही, वो हमारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के ऊपर जो कुरान पाक वही किया गया है वो एक कहानी की तरह सुनाया गया है. द स्टोरीज आर नॉट फॉर एंटरटेनमेंट बट फॉर रिफ्लेक्शन. ये जो कहानियाँ हैं ये तफरीक के लिए नहीं है बल्कि ये गौर व फिक्र करने के लिए हैं. रिफ्लेक्शन वैसे तो साई को कहते हैं लेकिन यहाँ पे रिफ्लेक्शन का मतलब है गौर व फिक्र करना उसके ऊपर. ठीक है, तो इन कहानियों की जो कुरान पाक में जिक्र किया गया है उसके बारे में वो कह रहे हैं कि ये तफरीक के लिए नहीं है बल्कि ये गौर व फिक्र करने के लिए हैं. They teach us moral lessons among stories of other prophets. Allah the Almighty has revealed the story of Prophet Shuaib alayhi salam. वो हमें इखलाकी सबक सिखाती हैं. कुरान पाक में दूसरे पैगंबरों की कहानियों के साथ साथ अल्लाह ताला ने हज़रत शुएब की कहानी भी ज़ाहिर की है. रिवील का मतलब ज़ाहिर की है. हज़रत शुएब अलैहिस्सलाम वॉज सेंट टू द पीपल ऑफ मदियन. हज़रत शुएब अलैहिस्सलाम को मदियन के लोगों के ऊपर भेजा गया था या उनके लिए भेजा गया था. दे वर अरब्स, वो अरब थे, हु लिव्ड इन द कंट्री ऑफ मान, जो मान के मुल्क में रहते थे. द पार्ट ऑफ विच टुडे इज़ ग्रेट सीरिया, जो कि अब शाम के मुल्क का हिस्सा है. पहले वो ज़माने में वो मान मुल्क कहलाता था लेकिन अब वो किसका हिस्सा बन चुका है? अब जो आज के दौर में हम शाम जो मुल्क है उसका हिस्सा बन चुका है. दे वर ग्रीडी पीपल हु डिड नॉट बिलीव इन द बीइंग ऑफ अल्लाह. वो बहुत लालची लोग थे जो कि अल्लाह के होने पर यकीन नहीं
रखते थे. They led wicked lives. Wicked lives बुरी, wicked का मतलब बुरी. They led wicked life, वो बुरी जिंदगियां गुजार रहे थे. They gave short measures. Measures कहते हैं हिसाब किताब को. They gave short measures, वो हिसाब किताब में कमी करते थे. Praise their goods beyond their worth. Worth कहते हैं काबिलियत. एंड हिट देयर डिफेक्ट्स. डिफेक्ट्स कहते हैं ऐब या उसके अंदर जो खामियां हैं उनको. वो क्या करते थे, वो लोग हिसाब किताब में कमी करते थे, अपने सामान की तारीफ उसकी काबिलियत से ज़्यादा करते थे. दे लाइक टू देयर कस्टमर्स टू चीट देम. और वो अपने ख़रीदारों से झूठ बोल के उनको धोखा देते थे. ठीक है, ये पीपल ऑफ मदियन के बारे में बात हो रही है. हज़रत शुएब प्रीच्ड देम. हज़रत शुएब ने उनको तबलीग की. begging them to be mindful of Allah's favor and warning them of the consequences of their evil ways. उन्होंने हज़रत शुएब ने उनसे इल्तिजा की कि वो अल्लाह के दिए गए एहसानात को देखें. फेवर्स एहसानात को देखें और उनको खबरदार करते थे. वार्निंग, खबरदार करते थे उनके बुरे कामों के नताइज के बारे में. ईवल वेज बुरे काम, कॉन्सिक्वेंसेस नताइज, नतीजा या रिजल्ट जिसको हम कहते हैं. ठीक है, कि उनके बुरे कामों के अंजाम से वो उनको डराते थे या खबरदार करते थे. बट दे ओनली मॉक्ड हिम. लेकिन वो सिर्फ उनका मजाक उड़ाते थे. मॉक्ड का मतलब होता है तंज करना या मजाक उड़ाना. ठीक है बेटा. He said, O my people, worship Allah, you have no other Allah but Him. हज़रत शुएब की बात कर रहे हैं यहाँ पे कि वो कहते थे, ए मेरे लोगों, अल्लाह की इबादत करो, सिर्फ वही तुम्हारा खुदा है. Verily a clear proof from your Lord has come on to you. Verily का मतलब होता है बेशक. बेशक तुमको अल्लाह की तरफ से वाज़ेह निशानियाँ, क्लियर प्रूफ, वाज़ेह निशानियाँ दी गई हैं या तुम तक लाई गई हैं. So give full measure and full weight and wrong not men in their things. तो उन्होंने कहा कि नाप तोल पूरा रखो और लोगों को धोखा मत दो. And do not mischief on the earth after it has been set in order, that will be better for you. और उन्होंने कहा कि इस दुनिया का निज़ाम ख़राब मत करो, उसमें फ़साद, मिसचीफ वैसे शरारत को कहते हैं, यहाँ पे शरारत भी आ सकता है, फ़साद भी आ सकता है. और उन्होंने क्या कहा कि इस जो ज़मीन का हिसाब किताब है उसको ख़राब मत करो और उसमें शरारत मत करो. दैट विल बी बेटर फॉर यू. और यही तुम्हारे लिए बेहतर होगा. इफ़ यू आर बिलीवर. बिलीवर मतलब खुदा पे यकीन रखने वाला, कि अगर तुम खुदा पर यकीन रखते हो तो. ठीक है, ये सूरह अल आराफ के अंदर से ये बातें ली गई हैं. ठीक है बेटा. ये आगे जो ब्रैकेट में जो रेफरेंस दिया गया है ये उन सूरत का है जिन सूरत में से ये बातें ली गई हैं. They used to sit on the roads and try to keep the people away from reaching Hazrat Shuaib alayhi salam because they were afraid that people would leave the idol worship. वो लोग यानी मदियन के लोग रोड पर बैठकर लोगों को हज़रत शुएब तक पहुंचने से रोकते थे, क्योंकि उन लोगों को डर था कि वो बुत परस्ती छोड़ देंगे. आइडल वर्शिप, बुत परस्ती करना. अफ्रेड, डरते थे. These disbelievers mocked his way of guiding and warned and threatened everyone that believed him. और ये काफिर लोग, डिसबिलीवर काफिर लोग, उनकी हदायत के तरीक़ों पर तंज करते थे या मजाक उड़ाते थे हज़रत शुएब के तरीक़ों पर. और जो भी लोग हज़रत शुएब पर यकीन रखते थे और उनकी पैरवी करते थे, उनका ये मजाक उड़ाते थे, उनको धमकाते थे और उनको ख़बरदार करते थे कि उनको फॉलो मत करें. हज़रत शुएब के जो फॉलोअर्स थे उनको भी ये धमकाते थे और हज़रत शुएब को भी धमकाते और तंग करते थे मदियन के लोग. The people of Madian ignored the calls of Prophet Shuaib alayhi salam. मदियन के लोगों ने हज़रत शुएब के पैगाम को नज़रअंदाज किया. They used to say to him, O Shuaib, we do not understand much of that you tell.
وہ لوگ حضرت شعیب کو کہتے تھے او شعیب ہم کو نہیں سمجھ آتی جو تم کہتے ہو. یہ مدین کے لوگ کہتے تھے حضرت شعیب کو کہ ہمیں تمہاری کوئی بھی کہی ہوئی بات سمجھ نہیں آتی. They humbled him by saying, and lo, we do behold you as a weak among us. Behold, دیکھتے ہیں. اور ہم وہ حضرت شعیب کو کہتے تھے کہ ہمیں تمہاری بات سمجھ نہیں آتی جو تم کہتے ہو. اور دوسری بات جو ان کو کہتے تھے کہ آپ تو ہماری طرح کے ہی کمزور انسان ہو. یہ کہہ کے وہ ان کا مذاق اڑاتے تھے کہ آپ نبی کیسے ہو سکتے ہو, آپ تو ہمارے جیسے ہی انسان ہو. ٹھیک ہے, وہ اس طرح کر کے ان کا مذاق اڑاتے تھے. They mocked him, threatened him and warned him. وہ ان کا مذاق اڑاتے تھے, خبردار رکھتے تھے اور ان کو دھمکیاں دیا کرتے تھے. حضرت شعیب remained calm as he reminded them of his kinship to them and that what he was doing was not for his personal gain or benefit. Personal gain اور benefit کا مطلب ہوتا ہے منافع یا فائدہ, اور kinship کا مطلب ہوتا ہے رشتہ داری. تو حضرت شعیب سکون سے رہے, remained calm, پرسکون رہے, اور انہوں نے مدین کے لوگوں کو اپنی رشتہ داری کا بتایا کہ میں تو تمہارا رشتہ دار ہوں, کنشپ, میں رشتہ دار ہوں تمہارا. ان کو یاد دلایا کہ بھئی میں تم ہی میں سے ہوں, اور ان کو یہ بھی سمجھایا کہ وہ یہ سب کام اپنے ذاتی فائدے کے لیے, اپنے فائدے کے لیے نہیں کرے, بلکہ اس میں ان کا بھی فائدہ ہے. They seized the belonging of Hazrat Shuaib and his follower. ان لوگوں نے حضرت شعیب اور ان کے ساتھی یا ان کے پیروکاروں کو, فالوور ساتھی یا پیروکار کی چیزوں پر قبضہ کر لیا. سیزڈ ہوتا ہے قبضہ کر لینا. then drove them out of the city, اور پھر ان کو شہر سے باہر نکال دیا. The messenger turned to his lord for help and his plea was answered. plea کا مطلب ہوتا ہے گزارش, turned کا مطلب ہوتا ہے رجوع کیا, اللہ تعالیٰ کی طرف مڑے. ٹھیک ہے. دا میسنجر, اللہ کے نبی نے اللہ سے مدد مانگی اور ان کی گزارش کو سن لیا گیا یا اس کا جواب دیا گیا. اللہ sent down on the disbelievers scorching heat making them suffer terribly. suffer terribly کا مطلب ہوتا ہے بری طرح, انہوں نے سفر کیا اس میں. اور scorching heat کا مطلب ہوتا ہے سخت گرمی. تو اللہ تعالیٰ نے ان کے اوپر یعنی ڈسبلیورز, کافروں کے اوپر بہت سخت گرمی کا موسم بھیجا ان پر عذاب لانے کے لیے, تاکہ وہ اس عذاب سے تڑپیں. Then one day Allah sent a cloud. پھر ایک دن, اتنی گرمی کے بعد اللہ تعالیٰ نے ایک دن ان کے اوپر ایک بادل بھیجا. On seeing a cloud gathering in the sky, they thought it would bring cool, refreshing rain. انہوں نے جب بادل آتے دیکھا تو وہ بہت خوش ہوئے اور وہ سارے جمع ہو گئے باہر, اور انہوں نے سوچا کہ یہ ہمارے لیے ٹھنڈک اور اچھی بارش لائے گی. They rushed outside in the hope of enjoying the rainfall. وہ باہر کو بھاگے بارش کا مزہ لینے کے لیے یا لطف اٹھانے کے لیے, وہ لوگ باہر کی طرف بھاگے. Instead, the cloud burst hurling thunderstorms, thunderbolts and fire. Thunderbolts کہتے ہیں گرج چمک, بلکہ جو بادل تھا اس نے بجائے بارش کے ان کے اوپر گرج چمک اور اس کے بعد آگ برسانی شروع کر دی. They heard a thunderous sound from above. پھر انہوں نے اپنے اوپر, آسمان کے اوپر سے ایک زوردار آواز سنی. which caused the earth under their feet to tremble. tremble کہتے ہیں کانپنا, جو اتنی تیز آواز تھی کہ اس آواز کو سن کے وہ اتنا ڈر گئے کہ ان کے زمین کے نیچے, جو ان کے پاؤں کے نیچے جو زمین تھی وہ بھی تھر تھرانے لگی یا کانپنے لگی, یعنی زلزلہ بھی ان کے اوپر آ گیا. The evil doers perished in that state of horror. غلط کام کرنے والے اس خوف کی حالت میں ہلاک ہو گئے.
Hazrat Shuaib stayed calm and patient and came to them from time to time, proving their falsehood until Allah ordered them to be destroyed. Hazrat Shuaib उसके बाद भी वक्त ब वक्त उनके पास आते रहे اور ان کو سمجھاتے رہے اور ان کی غلط بیانی پر ان کو سمجھاتے رہے، لیکن انہوں نے نہیں مانا جب تک کہ اللہ تعالیٰ کا تباہی کا حکم نہ آ گیا. The earthquake seized them and they were all destroyed as if they had never lived there. But Hazrat Shuaib alayhi salam and his followers were saved. تو اللہ تعالیٰ نے ان کے اوپر زلزلہ لایا اور زلزلے نے ان پر قبضہ کر لیا اور وہ اس طرح تباہ کر دیے گئے جیسے وہ وہاں پہلے رہتے ہی نہیں تھے. صرف حضرت شعیب اور ان کے ماننے والے محفوظ رہے. That's all for today. We will proceed in next lecture inshallah. Thank you all for today.